भूवराहमन्त्रं पारायण ॐ नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा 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 नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराय भूमिदाताय स्वाहा ॐ नमो भगवते वराहाय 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 भूमिदाताय स्वाहा नमो भगवते वराय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराय भूमिदाताय स्वाहा ॐ नमो भगवते वराहाय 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 भूमिदाताय स्वाहा नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ॐ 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 नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा नमो भगवते वराय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराय भूमिदाताय स्वाहा ॐ नमो भगवते वराहाय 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 भूमिदाताय स्वाहा नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ॐ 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 नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा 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 ॐ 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 नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ॐ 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 नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा ओम नमो भगवते वराहाय भूमिदाताय स्वाहा मंत्रण నూట ఎనిమిది సార్లు జపించడం వల్ల భూసంబంధిత సమస్యలు ముఖ్యంగా భూమి కొనడం లేదా అమ్మడంలో వచ్చిన సమస్యలు తొలగిపోతాయని నమ్ముతారు ఈ వీడియో నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి షేర్ చేయండి కామెంట్ చేయండి